ऐसा भाषण जो है ताहे सामान फेंक के नतिया चल जाता है। मन तो करता के मुर्गी में मोर देखो। हां एगो लंगड़ देवरो बताओ दो गला खाली भर खाई आ वो कोनो काम करने के कर सकते लेकिन हई को तो हटाइए ना सकेला जे तरह झाड़ू काटा गई बताओ हई फाटा हो जा फिर देला बात पर कहां संगे दी हम घर में चुप पड़ जाते हैं भगवान और परमिशन को दें चली भैया ने कहां भौजी ले बता दे का भौजी पड़ा काहे ऑस्ट्रेलिया लगा उतरने की पढ़ना खुश रह तारा के पढ़ा हम करे के मन करना जो जब देखना तब तो बुझाता है भौजी बोली कनी का हाल चल बा हाल चल ठीक बा हमारे के झूठो पसंद मत करे हम काम धाम में लगा छोड़ो ना कुल हो जी बाद में कनी भौजी तारा से हमर प्यार हो गइल बा प्यार प्यार के मतलब जानत हो हैं प्यार के मतलब जानत नहीं एगो लड़का एगो लड़की प्यार में का करे के पड़ला क्या चाहेला प्यार खाती तू खोलिया हम खोला बस तार उतने दिमागे बा हां इगो छदे अपन काम कोई नहीं पछ दे निकल गई नहीं प्यार करे खाती न रुपया चाहेला रुपया तो 1200 रुपया आवेला महीना में 600 रुपया ले ले 1200 रुपया आवेला 12 पैसा बाचेला ना तारा खुद के गांठ तो पैबे नहीं के करत चलो बा प्यार करे जय जल हट मतलब हमरा से प्यार कर खातिर पैसा चाहिए तहारे से ना कोई भी दुनिया में ऐसा नहीं है कि जेका लगे रुपया हो पता बा जे ता लगे रुपया जी न त ये तार खुदे हम मुझे पने होइसन बात बा हां आ ई चीज कहे के जरूरत ना पड़ला कि हमरा लगे रुपया बतुआव जेका लगे रुपया रहेला न अपने से पट जाला सर बुझा त कि हमर साथ लंगड़ बंगड़ बानी हमर सदियो बियाह ना होई अब भौजी ले कहतो बन त हो तैयार न कहत पैसा कहती अब कहां जाई हां हट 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 हमरा के कुछ सामान उठाए दो ठीक बा कर बुझा त कि सही मरे पड़ी हमरा नहीं बाप रे बाप अरे लंगड़ बहे ना तो मेहरा खोजितन नाती के बेटा मंगदन लेके दे दे 2-3 झाड़ू खींच के का करी सास ससुर के करम कमाइयो के लेके झेले के पड़ता है एगो मर्दो बनता केने बा कबे कमी न क्या जी कुछ ले ले आई तो कोनो सामान उनका गांव जवार खातिर टाइम बा लेकिन हमरा खातिर टाइम नहीं खे हां आवत नहीं घर वाले हो कैसे लागिल हमर जे तो तनके 5 मिनट समय ना देबो हां इमरजेंसी बा एकदम चलो ठीक बा तब आओ तो नहीं उजी गए चलो मरते घर ए रोहित का हो भैया अरे यार रुक तो एगो इमरजेंसी आ कनी हन घर ही जातल ना हां घरे जतनी हई मोबाइल दे दी ओकर मोबाइल गबड़ा के धोना ना या मोबाइल निकाल लो हां तो लेने कवर पर लगवा देले बनी हां आ दीदी हम जाते हैं हमारे 2-2.5 घंटा के बाद हां फोन केलो ना हां पिंटू भाई ठीक बा तो जहां तक गाड़ी उड़ी अथी गबड़ा गेल बिया हम आते जाके दे दी जात ना ठीक बा दे देम जा अच्छा ठीक कब ले आइबो अब आई मान के चल 2-3 बजे जाई 3 घंटा समय लागी तब 2 घंटा 3 घंटा हां जा सामान लेबो तो कोनो दिक्कत नहीं है ठीक बा बाप रे बाप भौजैया तो कहती है कि पैसा का जरूरत बा प्यार के अब ओकरा के बताओ तनी कि कैसन पैसा होला कैसन प्यार होला चल ओकरे भतार के आ ओकरे से यूज कर बाप बाप रे बाप भौजी के घर चल गेली हो भौजी हां एही वाली क्या जी आओ बहरिया कहा जी तो काहे गांव नगर में के बानी का कि बहरिया बोलते हैं अंदर ना सकत रही काहे के अंदर आई तो कुछ और ना हो जाई है ना आता तो हो ही जाता है तार मोबाइल बिगड़ गेला का हां लेकिन अरे भैया से कहिए से कहत नहीं हमका सुनाते नहीं खे हां हाय देखा अबे तुरंत नया मोबाइल लेके आओ थे की करे खाती हमरा खाती ना छोड़ जा तो कोनो लेकिन के दे दे अरे सुन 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 हमरा खाती लेत नहीं अब तू सोचबो तो तोहरे के दे दे ना तो कोनो लड़की के दे दे का करब जनते बियाह शादी नहीं के भाई भल मरनी भल पिलुआ पड़ल हुए हाल भइल बावे कहां से रो लगे 1 घंटा में इतना रुपया आ गल को उतना महंगा मोबाइल ले ले पूरा रुपया एकदम सहित के धइले रही जो तू कहले हो ना प्यार खातिर पैसा के जरूरत होला उहे हमरा आँख खुलल है सही तब कनी के रुका हम पैसा दे देखी बाबू जी ये कहाला के एगो ना एगो हिंट देबे खातिर केहू चाहेला अब हम ना कहल रही त ना बुझाइल रही अबे त कम बाटे अभी और पैसा धइले बानी 1.5 लाख अपना खाता में साचो हां हमर ना हमरा खाता में 50,000 डाल दी ना 50,000 का 1.5 लाख डाल दे नहीं 1.5 लाख ना जाए दे अपन दिन दिन रात खातिर रखले रह 50,000 घरवे के ना बालू हां वो तो हम बटले बनी जी हम कहां जाई हम तो अगर कॉल है वही घड़ी तो घर तो यार ना बोल कदी मोबाइल हमरा के तब
मोबाइल दे दे लेके कहू कि ना तब नहीं चली जाऊँ कहब हम कर देब। हाँ तो पहले चलो दो चली आई। चलो। बाप रे बाप आज मजा मिली। वाह गर्मी गर्मी हो गई। हाँ तो ऐसे ही पूछो का गरम भौजी होता तारा में इतना मजा होता कि पूछो मत। है ना। हाँ लौंगड़ बनी ताता ना मजा लेने के शौक बा देह सीधा रही का करती। लो मोबाइल चला साला इतना महंगा मोबाइल आई लो का चाहिए। फोटो खींचा खूब खींचा। ए भौजी फोटो आवत जी मामा भौजी काल हो ना का काल हो कल हाँ लेके आई तो हो काची काल लेके आई? कल खाए वाला ले जाए जलेबी समोसा। पैसो ले ले कुछ काम बाबे हमरा। ठीक बा पैसे ले ले आई तो जाई कहाँ जाई अब हो जाते तब जाई जानते बोल कितना दिन के बाद भेंट भइल बाटे तो अब जाते तनी होर सिवान में अब काम होइए गेले ये चाहते रहे यहाँ। हाँ बस इतने के प्यास रहे रहो तो पहले न कहेला मगो पूरा धन राउरे न बा अरे भाई के तब भौजी हम चलत तनी ना कहाँ जाई छी अब जाते ही और हवा इतना बतास खामा भैया ये क्या रोहित हां बोला देले ह हां मोबाइल दे दी चल जा अब की मोबाइल? को बुलाइ रहनी कभरवा में पैसा ल 550 रुपया कैसल ह उ को कैसे ले ह? सब्जी उब्जी खाती। यहाँ के मोबाइल रोज दिल रहनी हां तो के देले रहल ह हम बोला नहीं जाता नहीं भौजी दे ला खरीद के कल हम भौजी के दे देता हम भौजी के दे देले फोन आ गेल पिंटू अकेले रहल ह जाय गेल ह त रसोई में भेटल हम दे जाते देनी हैं मोबाइल। तो जाते नहीं चल ठीक बा ना मोबाइलवा कोई दिक्कत है ना ना ठीक बा वो मोबाइलवा जन बताओ तो है कि हई मोबाइल बड़ा बढ़िया बा तो कनी के ले लेनी। ठीक चल तब खाना वाना निकालो तब। चली रहा तले हम पानी खाए आओ तने हम बारे से तनी हां तो झटका सब जो भूख लाल बजाए के बाद फिर सांझी के ठीक। बाप रे बाप होय देखो हो भगवान है लांगड़ा के इतना दिमाग कहाँ से हो दादा। हाँ बताओ कैसे तूने कहल जला कि धनो गल जनो गल जतियो ना बचलू है हमार हाल हो गए। हमारे भत्तार के कमाई हमारे भत्तार के किनल मोबाइल हमारे भत्तार के मेहरारू से मजा मार के गोई होता था कौन मुँह लेके हम अपन मर्दा ले बते कोई होता था लांगड़ा के कर इहो गोड़ तोड़ के बैठाई खाली आओ भाग गला से निस्तनिया ने कर माटी लगावे ना तो फिर बात का ये करे के याद दिला दे कि मेहरारू के पजा केटे जाइल जाला। बताओ हम सोचत रहनी कि 1 घंटा में कल कैसे मोबाइल आ जाई हो इतना महंगा। हाँ निस्तनिया मैं हम इज्जत नाश को दिल सो दादा लंगड़ पहेर घूम सही कहे वाला कहले बा के केहू के ना हवसन एकन के गांठे गांठे बुद्धि वाला नाती के बेटा तू आवता रे बा करे जाना ही नहीं त हमर नाम ना